आणि चार बेटी। असे मोठे परिवारे माईती बापू छोडून चलेले। मग पुण्याची पावती श्रेष्ठ दिली, इंद्रपदाची उटी रे येणे लागे मा घरे मृत्यू लोका। मनक्या जायवाळ मार भाजवा बाल के दिनो कृष्ण महाराज। आणि ये तांडेम देखो काई मार तो ध्यान छेनी। पण साहेबनीन केला महाराज, तम 2012 मात कार्यक्रम करन जाय चुकलो। वा, वा, वा। 2012 ते 25 म्हणजे 15 वर्ष गॅप है बोली। 15 वर्ष वेगे नी, आप ध्यानेम कतरे आओ, ई परभाती पाणी खातो, आप ध्यानेम छे येरो। हा, केती खातो करतानी। हा, वा। असं पवित्र परमात्मा ध्यान करतानी कार्यक्रम सुरुवात करूचू। कब गया बिछोड़ा रे, कब मिला हे राम। रघुनाथ की कृपा हुई जब मिले तुम। अरे भाई। जगद्गुरु सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, गुरुदेव आनंद महाराज की, आज की आनंद की, बोलो भाई सब संतान की। लाल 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 सेवा लाल, लाल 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 सेवा लाल। हा, हा, हा। लाल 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 सेवा लाल। वा, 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 वा। असो पवित्र परमात्मा ध्यान करताना कृष्ण रामचे भजन। 13 कोटी पाप कट जाए भजन कर। गाते गाते मर जाओ। सूरत से किरण बड़ी बिना पंखी उड़ जाए। मनक्यारो देव बणच कृष्णा। एर कार्य करणू लागच। जेरो कार्य आचो तू देव बण जावच। मनक्या जे आहे तो दोघं काही देव हेतानी याडी रुद्रे माहिती कोनी आहे। वो कार्य किदे? देह चंदन नाही घिसे। करतानी वोनो कार्य राज वोनो नाम भजन चालू भजन हा। सेवा भारे गाडी लगा मारी जोगे जोगे दीवान। सेवा भारे, सेवा भारे। सेवा भारे गाडी लगा मारी झोके झोके। गाडीम बेसगे छ। गाडीम बेसगे छ, पण गाडीर माई बेसतानी जो प्रवासी जो सदर छ। प्रवासी आते तर तो गाडी सुखरूप चले जावायचं। एक जण काही दिन नावेर माई साहेब बेसगो। आणि एक आपणे समोर साटा खलडन तोडायला बेसगो। एवढी साटा गिटा तोडन जाय रे। आकलेती धंदो कर रे छ। सारदन जारो परभाती जवळ 8 तासेर माई 2000 रुपया कमान कुला जो आकले धंदो कर रे छ। हो। तो येन जवळ साटा तोडायला साहेब जवळ गाडी रे आपणो नावेर माई बेसगे। नावेर माई बेसगे। नाव वरू, नाव वरू परली काडन ले जारो छ। नाव परली काडन ले जारो छ। सेंट्रेर माई नाव चलेगी। अरे साहेब रे ताणे काय नावाडी ना। तुला लिहिणं बी नाही येत का ग? तो लकडो गिकडो आवाज करा गो, लकडो गिकडो आवाज। हा, जे नावाडी रेताणी केला गो, मला लिहिणं गिणं काही येत नाही, मला अलीकडचे माणसं पलीकडचं सोडायचं येतं बोला। एवढं कळत करा गो। अरे, तुझा जीवन 50% व्यर्थ गेला कला हो। हा, माईक बंद हो। हा, तो 50% जीवन व्यर्थ गेला कला हो। आज ही नाव अंग चलेगी। वजी जवळ काही केरो जो आणि साहेब रताणी केरो जो ना, नावाडी रताणी केरो जो। तुला गणित बिणित येतो का कला? गणित गिणित कळत काय? तुला कळत काय? कळत नाही? काय कळत? ज्याला उरत मला लिहिणंच येत नाही तर गणित कसं काय येणार आहे? हा। पछ नाव जकोण सेंटर माई चलेगी, नाव डगमग करे लगी। जनी बेशाळो रताणी नावाडी रेताणी कच, साहेब, नाव लई लई असे उलती पालती होऊन राहिली। तुला पोहणं घेऊन येतं काय कला? वा। काय ते काय केला भाऊ? हा, तुला पोहणं येतं काय केला भाऊ? जना साहेब केला भाऊ, मला सगळं येतं केला भाऊ, पण मला पोहणं येत नाही केला भाऊ। जना ही नावाडी रेताणी केला भाऊ, माझं तर 25% जीवन राहिलं, पण तुमचं 100% जीवन व्यर्थ गेला केला भाऊ। पण नावे बेसन जायेर छ, पण परली काटे चले जायेर छ। सेवा भारे गाडी लगा मारी। सेवा भारे। दया तारी राव। सेवा हारो। सुरुवात प्रथम आपण जगद्गुरु सेवाभाया नमन का कररे छा? की सेवाभाया, ई तार नामेरो भजन ये डुंगर कटिया माईती, आणि तू आते ताणी हमेन जकोण बलान लिया रे। उज्ज्वलारो गाम कत, जानकीराम महाराजारो गाम कत, वतेती जकोण काही जर तमारे निस्ता फोने पर चले आवच, फोने पर चले आवच। पौरादेवी समदू महाराज येऊन तारीख दिनी तो 50% आंगाडी पिसा जो फोन पे लगा मारल नच। पण कोनी, मारो समाज छ आणि समाज असो गोरमाटी समाज छ की जत जाय वत भजने जो सन्मानेती कार्यक्रम घडाल नच। ही बात करताना सेवाभाया नमन किदे सेवाभायान। गाते गाते मर जाओ, कीर्तिरो झेंडा लगाओ, कीर्तिरो झेंडा। कर भजन भाया रे तोन कामी आए रे, कर भजन रे। कर भजन भाया रे तोन कामी आए रे, कर भजन हो। हा, हा, बाबा, हा। आंग तमाती एकच वातेती चमकाच। हावनी। वसो मार भेद एकच वातेती चमकूच। शाबास। जन धेर वन दाब रे ते, वनुन जवळ हम एक तासीम हमार सरीक बणाला चाहो। वा। हा, हा। वनुन तो एक वातेती चमकाच हम। वा रे। एकळा लारती फुट लारती आणि बक्की सिमेंट तो काही करा, पचतम मारण काही करा आळतो। हा। पण हानु भेदावच। करतानी कर भजन भाया रे तोन कामी आरे कर भजन। वा, वा। लाग जाय भोग जन कट जाय रोगन भिया तरी तारे निंदे निंदेन जाग। जागे भारी आता। स्मरण करा पंढरीनाथा, हा। जागो, जागो। हा, जागेर वेळ वेगीच। जागेर वेळ छ आपणेन। वा, वा। कर भजन भाया रे तोन कामी आवे। हसी मजार माई भजन चालू है। शाबास। हा, जना आलेलेच के दिने या तर काई लागेन, लोकून हसावणू लागत कला वो। हा। पण एक ठिकाणी अब हंसने वाले सारे हैं, रोने वाले कोई नहीं। वो महाराजेन काई करो, एवढी बसाड दो, वो याडी म्हणून कधी एवढी बसाड दो। हा। म्हणजे कारण वोई कोणी सांभाळो, तमेन कोणी सांभाळो, सांभाळो। सामका लगाई ध्यान प्रभु आवे क्षण में, सामका लगाई ध्यान प्रभु आवे क्षण में। 10 वेळा पगू पडून पण हमार कने शिक बताया। हा। न तो हमार पदरे सो खांड लेल, आणि परत जान सोजो पण हमार भजन अच्छा असं ते चालत है। हा, कर भजन भायारो तोन हेड, कर भजन भायारो तोन कामी आय रे, कर भजन। हा। आणि ऊज आपणेन कामी आलो छ रे। वा रे। दुसरं काही कोनी आलो। सोबतेर माई काय आलो तो क्या लेकर आया जगत में, क्या लेके जाएगा? हाँ, मुट्ठी बांध कर आया जगत में, हाथ पसारे जाएगा। हाथ पसारे जाएगा। हाँ। ये कोण जरा डिस्टर्ब करावा तो, वो कोईतरी समजा, समजावो ना। हा, करतानी असो जवळ क्या लेकर आया जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया जगत में, हाथ पसारे जाएगा। हाथ पसारे जायवाळ छ। हा। जसो जाधव बापू चले गो, चले गो। जाधव बापू चले गो। वा रे। पण वोर जवळ काईच, वोन कज अवलाद आणू जन्मेन सुख वाटच याडी बापेन। वा, वा। अवलाद जन्मेन आवच। वा, वा। जन वोनूर जवळ पुण्यतिथी घडावच। शाबास। अवलाद आची जन्मेन आवच। हा। अरे जे टाइमेन पंडू राजा स्वर्गवासी होगो। हा। आणि वत जवळ काईच कधीतरी पुण्य कमी पडो। शाबास। जन नारदेन रेताण केलं नारदा जो। हा, वा। आणि मार राजा धर्मेन क, शाबास। मार कधीतरी पुण्य कमी पडरो छ। हा, वा। मार नामेर काईतरी अन्नदान पुण्य कर। वा, वा। जन वते ध्यान राजसूय यत्न करच। शाबास। जन जवळ वो पापे माईती मुक्त हच। हा। जू एक जवळ काई जाय पुण्यतिथि, ई भगवानेर नामेर आणि अन्नदानेर नामेर, हाई पुण्येर जवळ ठेवाच, पुण्येर। हा, करतानी मेरे भाइयो, कर भजन भायारो तोन कामी आय रे, कर भजन, वा रे। कर भजन। आणि मिठो दाग विशेष आता पडी पाडू गोड परमार्थ लागे कडू। कडू तो गोडू जीवासी झाला। कडू तो गोडू जीवासी झाला। चहा मिठो छ, कडू छ? हा, मिठो छ, मिठो। मिठो छ। हाव। पाणी आचो छ, भला छ? आचो छ रे। दारू कडू छ, मीठ छ? कनी, अब तू कनी। हनुमान आमचं काय हो? हा? रोज पीची। पितो तो नी, अब 30 साले ती छोड दून योगानंद बापूर सानिध्येम घेच। कडू छ। हा। एवढी भजन बी अंगाडी कडू छ। कडू छ। राम जडी कडू लाग रे, लाग रे दिवाना। खाए बिना आयेनी गोडी रे। खाए बिना आयेनी गोडी। हा, बा। हा, खाए बिना आयेनी गोडी करतानी मेरे भाइयो, गाते गाते मर जाओ। कीर्तीरो झेंडा लगाओ। भजन रे कालो भजन। हा, हा, हा। वा, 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 ताई वा, हा। छोरी भजन सांभळत म्हणे। हा, भजन। काय आचो मुंडो न करत, चहाने पट पट मुंडो चुमलो वाटो। हा, हो, तेच नी। वही मुंडो चुमलो छो। वही चुमली है। हा, म्हणे? हा, चुमला छ। छोरार बी मुंडो चुमलो छ। हा, वा। छोरा जो बारक्या छो जर हणो तो तू मुंडो चुमली छी, म मुंडो चुमलो छु, अर्जुन मुंडो चुमलो छ, हा। माणिक मुंडो चुमलो छ। हा, चुमला छ नी। से मुंडो चुमलो छ। हा, वा नी। पण वही बी मुंडो छ नी। हा। हमार झेलकरी रे मुंडो छ नी जादू। चुमन यार मुंडो कसो लागत तम देखो नी। वो मुंडेर माई गोडी छ। वा, वा। छोरी भजन जो चालू छ, जो हुबरन देखरी छ। हा, वा। तम काई बोल रे छो? शाबास। जबळ माथेर माई लेरी छु। हा, वा। हा, करल भजन हरी करल भजन। जीवन तरेरो हाई मोटो साधन। साधु संत मेलगे लखन। वा, वा। भजने रे मायर। साधु संत रे ज्ञान गावे। साधु संत। बरोबर नी? भजन सामळचा। हा, कतरा आनंद ते पण। मुलगापेक्षा पण मुलगी बरी, दिवे लावती दोन्ही घरी। छिचार मांगरे। मांगरे, छोरा चाव का छोरा। अरे अशी औलाद मांगो, ही औलाद हो याडी बापेन सांभाळच। वा। छोरीर औलाद याडी बापेन सांभाळच। देखनी हमार उज्ज्वला ताई, उज्ज्वला ताई देखनी सारी महाराष्ट्र मा, आंध्रा, कर्नाटक मा भजन करती फरनी। ताई, ताई वेरोच। हा? हा, ताई, ताई वेरोच। ताई, ताई वेरोच। शाबास। कर्तव्य करो पालन, आपोआप मळे भगवान। अरे दुधेर माई घी छ, दुधेर माई घी छ। अरे। पण वो दुधेम जो आंगळी घाले ते घी मळेवाळो कोनी। कोनी। वो घी, वो दुधेन तपावू लागे, खाटो जामण घालू लागे, ओर मंथन करू लागे। शाबास। जना घी निकळेवाळो। वा, वा, वा। आणि लोक कसं किती वेगळं करणार। हा। हा, बेसो बेटा। पण कोनी, वो हेती जवळ फाट हेती। नसीब। एखादी काई करत, अब मजवळ काई चव्हाण रू, हा? म्हणजे सामते वाळो छु। एखादी बकरा काई छेरेन लगो, छेरेन लगो। छेरेन लगो। छेरेन लगो। तो डोकरी काई कच, डोकरी काई कच, बेटा, बकरा तो आज न सवार मर्याळो छ, लगत कच कुकुर। मोटो चोळो। म्हणजे छेरो हो बकरा के ना? हा, देवे ना। देवे ना। देवे ना। फुटगो नारळ, नारळ जवळ लेलेणू आणि वजान फोड लागलो, नारळ खोटो निकळ्याणू आणि निस्ता ओर मुंडे साम देखो तो। नुकसान है। आणि पछ काई के देवेन पाव बघच। मेरे देवेन का खोटो नारळ, छेरो छारो बकरा, म्हणजे देव काय आत्र नसोटच काई खायला। अरे, देर छ तो आछो दानी, आछो देणे भगवान तार नाम पर हाई दान छ। देवेन घुमार कर जा बोल। हा, वो देवेन सुद्धा फसार कर रे जरा। मीरा देना गाई ओ प्रभु रे नामे। जग मा कीर्ति बेलागी महान। करतारी गवरे नाम रे। वा, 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 वा। साधु संत मेला गेला खेळा। झोली में देखे सेवा नामेना। अरे मेला गे महान। रात झाला गावावर सामानी रे। हा, महाराज रे, गोवडी रे काढो। हा, सारू दोन कार्य करन चले जावा। आगे चलत है बोली पीछे होता है। अरे मनक्या आज न सवार जायवाळो छ। बापू तो 70-80 वर्षार वर्ष जवळ काई उमर जगान चले गो। कृष्णा, खरो का तू कतरा दन पछावू? काई गॅरंटी? हा? करा, चले। अरे, हे बोरी बोडो बोल बोल करता। भाऊ महाराज रे, तार जवळ काई जणे की 5 वर्ष कृष्णान हम दोय सोबत करा भोळ्या कृष्णान। हा, हा। अब कृष्णा बुडो हो कोनी, भाऊ मर जावो तरी काही तरी चले बोले रे अभी। हा। आप देखनी जवान छोरा छे नी री। हा। जवान छे नी मन कत मामा तू बुडो करा याळो छे। 12 वर्ष पहिली आता तो वसो शकतो। आपही वसो तू ना, आजी आहे तरी वसो तू, मग काय? काही जे नाही। हा। करतानी करलं भजन, हरी करलं भजन। करतानी शेवटाने भजन गावचू आणि आपण आपण जवळ काही ते हिशोब हिशोबेती थांब जारो। वा, वा। हा, महाराज ओडी जवळ काहीच, जन सुरात जवळ आलेल्या काही केंद्र म्हणून, हा। जानकी महाराज कार्यक्रम छे। हा, आणि हा। अरे मग केला दी अक्षर का छोड रू बे? हा, वा। मार बदनामी हे जाय। शाबास। म्हणजे एक कुंतीच, हा? पांडवेर याडी नाम काय? कुंती। कुंती। हा। कुंतीच छे नी। हा। निस्ता उपरेर एक टिंब काढ नाको। टिंब। शून्य काढ नाको। काय हो, कधी? मान मान फेडा जीवा मरो थोडा, केरे काही रे। मान मान फेडा माती बात करत तारे, केरे काही रे। मान मान फेडा माती बात करत तारे, केरे काही रे। मान मान फेडा मात करे सखदारे, केरो काही ले। ओ, याडी बाप करत बेटा ना। मान मान बेटा माती मत कर थटारे। आज केरो काही ले जाईस रे। केरो काही ले जाय बोलो छी। हा। अरे बेटा तोन म मनारी छु। शाबास। अरे मनारी छु। हा। याडी बापेरो कर्तव्य छ मार बेटा राचो वेचा, मार बेटा पेरो सला पेरो घर वेचा। वा, वा, वा। मारा बेटारो बंगला वेचा, मारा बेटार घरेम डाक चार चाकी गाडी वेचा। शाबास। ई स्वप्न याडी बापेरो छ। हा। तो हीच याडी बाप केनी मार बेटारो वाईट होई जाय करतानी। वा, वा, वा। मान मान बेटा मत करे सखदारे। मान मान बेटा माती मत कर सखदारे। केरो चार असे राणी छ। ई तारो थाट र्याळो कोनी। तारो आवडा थाट र्याळो कोनी। हा वा। मान ल। वा वा। मान ल। हा। अन मानीस तो तारो भलो वे जाय। वा वा। मानो कोनी। कोनी। याडीर शब्देन मानो कोनी। शाबास। गुरुर विटंबना किदो। हा वा। म काई आवडी कथा कोनी केरो। वा। पण शेवट याडीरो जीव तळमळ व्हायला लागो। हा वा। पाणी शरणागती चलेगी। गुरुर पगेर माई जान पडगी, मार बेटार भलो कर केवाळ हाय याडी बाप छ। वा वा। मान माना बेटा माता घरे। मान माना बेटा माता घरे। हा, बेटा देख। अरे दन निकळो तो दन डुबेवाळो छ। आणि जन्मो मनक्या हाई मरेवाळो छ। ई वात ना तो काई दे ध्यान वरत। मान माना बेटा माता। हा, शांताबाई टिकाराम राठोड, येनु बंदी 21 रुपया देते भेटीर बदले धन्यवाद। यूट्यूब पे तो नाम चले कोनी। यूट्यूब पे नाम चले, हजारों लोग देखे। महाराजेन जो तारीख देना के, महाराज यूट्यूब पे भजन देखले रे छे। शाबास। ओ महाराज, हमारा तो जो काई कार्यक्रम कैंसिल होगो। आवडो नो भजन तो। हा। पिसा देवाळेरो नाम ये पर आवरो छे। शाबास। सेरो चेहरा ही मुंडा गाव जारो छे। अरे। आणि प्रसन्नता ती बेसेरो भजनेर माई। हा। आणि उंगन बेसेर छे। शाबास। उंगन जर बेटे तो यूट्यूब पे चले जाओ, लोक कसे भजन देर सांभळे तो उंगन भजन सांभळे कसे। वाह। करतानी विलास हरिभाऊ राठोड, येनु बंदी 21 रुपया, बंकट काशीराम जाधव, येनु बंदी 20 रुपया, विनायक शिवाजी जाधव, येनु बंदी 20 रुपया। भेटीर बद्दल धन्यवाद, दिने देन धन्यवाद, न दिने देन बी दुगणा धन्यवाद। वाह, वाह। हा, एक जवळ काई छे, म्हणजे सुरुवात छे, एक जवळ काई छे, वही लकू किदो, जे दिये जवळ उलासी दिवोन देव करच, भजन बी चालू करच। करतानी असं जवळ काई छे, पवित्र परमात्मा ध्यान करतानी, वेगी जवळ सेवा, या तर प्रभू चरणी, आणि आपण जवळ काई छे कार्यक्रम आपण अर्पण करू छु। हा। फेरी मार रे। फेरी मार रे। फेरी मार रे मना देवा, फेरी मार रे मना देवा, फेरी मार रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।